पवमानाय इदं न मम ओं भूर्भुवस्वः अग्ने पवस्व सपास्मे वर्चस्व वीर्यं ददद्रै मयि पूषम् इदमग्नये पवमानाय इदं न मम ओं भूर्भुवस्वः प्रजापतेन त्वदेतानन्यो विश्वा जातानि परिता बभूव यत्कामास्ते जुहुमस्तन्तु अस्तु वयं श्याम पतयोरयिणाम् इदं प्रजापतये इदं न मम ओं तन्नो अग्ने वरुणस्य विद्वान् देवस्य हेडु वैशाशिष्टः यजिष्णो अग्नितमशोचिचानो विश्वा देशांसि तमुमग्नत्मत् स्वाहा इदमग्नि वरुणाभ्याम् इदं न मम ओं सत्वन्नो अग्निवयो भगवति नेदिष्टो अश्या उषसौ उष्टौ अवयक्षन्नो वरुणं रराणो विहिमृलीकं सुहोनयेदि इदमग्नि वरुणाभ्याम् इदं न मम ओं इमं मे वर्णासुधियवमज्जाजमृळय तामवशुराचके इदं वरुणाय इदं न मम ओं तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानः सदा शास्त्रे यजमानो अविद्भिः अहेलमानो वरुणेय बोद्धुरुषं समान आयुप्रमोषि इदं वरुणाय इदं न मम ओं ये ते शतं वरुणये सहस्रं यज्ञा पाशा विदतामहन्त ते बिर्नो अद्य सवितोत विष्णुर्विश्वे मुञ्चन्तु मर्तस्वर्गा इदं वरुणाय सवित्रे विष्णवे विश्वेभ्यो देवेभ्यो मनुस्वर्गेभ्य इदं न मम ओं मयश्चाग्नेयश्चन विषश्चिपाच चत्वमित्वमयासि अयानो यज्ञं वहश्चनाद्वैषि भेषजगम् इदमग्ने आयसे इदं न मम ओं बुधुत्तमं वरुणपाशमस्वदवादमं विमध्यमं सदाय अदावयमादित्या व्रते तवानागसो ऐतये श्यामा स्वाहा इदं वरुणायादित्याय रचे इदं न मम ओं भवतन्न समनसौ सचेतसा परेपसौ मा यज्ञं हिगं शिष्टं मा यज्ञपतिं जातवेदसौ शिवौ गौतमद्यन्न स्वाहा इदं जातवेदोभ्याम् इदं न मम प्रातःकालवन मंत्रालु ओं सूर्यो ज्योतिर्ज्योतिस्सूर्य ओं सूर्यो वर्चो ज्योतिर्वर्च ओं ज्योतिस्सूर्य सूर्यो ज्योति ओं सजुर्देवेन सवित्रा सजुर्सेन्द्रवत्या जुषाणो सूर्यो वेदो ओं भूरग्नये प्राणाय स्वाहा इदमग्नये प्राणाय इदं न मम ओं भूवर्वायवे अपानाय इदं वायवे अपानाय इदं न मम ओं स्वरादित्याय व्यानाय इदमादित्याय व्यानाय इदं न मम ओं भूर्भुवस्वरग्निवायुवादित्येभ्य प्राणापान व्यानेभ्य इदमग्निवायुवादित्येभ्य प्राणापान व्यानेभ्य इदं न मम ओं आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्मभूत्वरसरों ओं यां मेदां देवगणा पितरच्चोपासते तया मामद्य मेदयाग्ने मेधाविनं कुरु ओं विश्वानि देव सवितर्दुरितानि परासुव यद्भद्रं तन्न आसुव ओं अग्नेनय पुरारये अस्मान् विश्वानि देव वयुनानि विद्वान् योदस्मद्युराणमेनो भुष्टान्ते नमभुक्तिं विधेम ओं भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव देहि आसन पिలుచుకోండి ओं वीर्यमसि वीर्यमयि देहि ओं बलमसि बलमयि देहि ओं मन्युरसि मन्युमयि देहि ओं तेजोसि तेजोमयि देहि ओं सहोसि सहोमयि देहि కూర్చోండి అందరిగా ఓం మంగళం మణికంఠ మంగళం శబరీష మంగళం శాస్త్రేయ మంగళం గురువరాయ మంగళం దత్తాత్రేయ మంగళం పూజ్యాయ రంగం రాఘవేంద్ర మంగళం శ్రీనివాస మంగళం శివబాల మంగళం నారాయణ మంగళం నరసింహ మంగళం ఆంజనేయ మంగళం వీరాంజనేయ మంగళం ఓం శక్తి మంగళం జయ శక్తి మంగళం శ్రీలక్ష్మీ మంగళం జయలక్ష్మీ మంగళం శ్రీవాణి మంగళం శారదాంబ మంగళం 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 నిత్య శుభ మంగళం మంగళం మంగళం
శంకరాయ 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 మంగళం శాంభవి మనోహరాయ శాశ్వతాయ మంగళం శంకరీ మనోహరాయ శాశ్వతాయ మంగళం. జయ